रे? कहाँ के? का हो गे? ओइसने जय बोलाथे। कइसे बोलाथे? जय हम बोलाथन। अच्छा। ए गांव वाले मन कीमत करके लाथे। कीमत करके लाथे तोला? हाँ। बाबू रे। हाँ। अभी तक मैं जय बोलइया ल कीमत करके लात नइ सुने रहेंव। हाँ। मगर आज हाँ। पहली बार तोर मुंह ले सुनत हूँ। अइसे? ले भला रे लफरहा, कइसे बलाथस रे? देखो मेरे छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चों। अच्छा। जोर से जय बोलना। जोर से बोलना। वो भी ताली मार के। ताली मार के। हाँ। बोलो। बोलो, बोलो। बोलो। काबर नइ बोलो? कहीं कबे तब बोलही कि बस काबर नइ बोलो। मारहूँ ना, समझ में आ गई तो। भुला गे रे। भुला गे रे वाले। बोलो बजरंग बली मैया की। कोन हा कथे रे बजरंग बली मैया की रे? अरे दुनिया हा बोलो बजरंग बली की कथे, तेला मैं सुने रहेंव। तो मगर समझाई फरक हे। कइसे रे? मैं का बोले हंव? कइसे? बोलो बजरंग बली ओकर मैया की। मतलब एक साथ बोले हस? एक साथ दू झन के। अच्छा। टू इन वन। ले भला रे लफरहा। हाँ। जय गणेश मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाश संहारी। सकल मनोरथ की पूरन हो। हे जगत जननी दुर्गे मैया, हे जगत जननी दुर्गे मैया, सकल हरण भुज भार जी। लज्जा मोरी राखियो, धर बीच तुम्हारा बीच दरबार तार दे। पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ बस जाओ मोरे। राग छत्तीसों। भैया शिव कुमार, देख मोर भाई, जइसे मोर से बनिस मोर भैया, ए दाई ददा मन ला, ए भाई मन ला, मैं सुना डरेंव भैया, एमन बइठे बइठे तोर मुंह ला ताकत हे मोर भाई। भैया शिव कुमार, अरे ए भैया, अच्छा, त एला मैं ध्यान लगा के मोर बात ला सुनत हे कथों दाई ददा हो, त आज तो ये ह नींद में सोए हे, एला किस टाइप के मैं उठांव यार, मगर उठाए ला तो जरूर पड़ही, काबर बिना उठाए तो बात ह नइ बन। भैया शिव कुमार, अरे यार। मार डारही रोगहा लोग निकल तइसे लगा। सब फल बिगाड़ देंव का? कइसे रे? पूरा चोरो बोरो कर देंव का? कइसे चोरो बोरो हो गे? कोन जनी मोला का दे रतिस? अच्छा। मोला का कहे रतिस? अच्छा। जाके दूनों ठन हाथ लमाए रहेंव। अच्छा। मोला देने वाला रिहिस हे। काला रे? सब फल बिगाड़ दे। कहाँ गे रहे ते में तोला देने वाले रे? भैया इतवारी। हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। लगे रहेंव मोर भाई। मैं भगवान के ध्यान में लग गेंव। अच्छा। माँ शीतला के शरण में पहुँच गेंव। अच्छा, अच्छा। दूनों हन हाथ ल लमाए रहेंव। लमाए रहिस बेचारा। मोला देने वाला रिहिस हे। अच्छा। सब फल बिगाड़ दे। कस रे? हाँ। ये बता मोला। हाँ। कामे गे रहे? सपना में। सपना में? बाबू रे। हाँ। अइसे सपना देख हाँ, हाँ। कि ये जीवन में हाँ। काम आ जाए। अइसे? अइसन टाइप के देख। हाँ भैया। अरे सपना सपना होथे मोर भाई। वाह मोर भैया। हकीकत बात ला बोल। हाँ। ये दाई ददा मन देखत देखत हों। ये मन बइठे बइठे तोर मुंह ला ताकत हे मोर भाई। उही ला त महूँ देखथों भैया। कइसे? मैं आहों ततिक जान के। हाँ, हाँ। ए मन सब बइठे हे। बइठे हे मोर ददा। बइठे हो, बइठे हो, बइठे हो। बइठे हे मोर भाई। या! एको झन ला चिन्ह डरे का रे? यादव मन बइठे हे। बइठे हे भैया शिव कुमार। बढ़िया आघू म बइठे हो। बइठे हे मोर भैया। बइठे हो, बइठे हो, बइठे हो। बइठे हे भैया। फेर ये बताओ, बिना डब्बा कइसे बइठे हो? बिना डब्बा कइसे बइठे हो? काबर बइठे हे? बाबू रे, हाँ। ये मन डब्बा लोटा के जमाना नइ हे अब। अइसे? अब तो घरों घर हाँ। शौचालय हो गे हे। हाँ भैया। अउ ये मन काबर बइठे हे, काबर बइठे हे? ये मन बइठे बइठे तोला कहीं हाँ। राम के, हाँ। रामायण के, हाँ। कोई कथा भागवत के बात ला बताही कहिके अइसे? सुने बर बइठे हे यार। त ते रामायण के बात कहत हो रे? रामायण के बात मोर भाई। ओकर में टीकाकार हों। अच्छा। हाँ। ओकर में टीकाकार हों। टीकाकार? हाँ भैया। देख शिव कुमार। हाँ। यहाँ बड़े बड़े ज्ञानी बइठे हे मोर भाई। बइठे हे। अगर बिगड़ जाही ना मोर भाई, हाँ। तो दोनों भाई के बेइज्जती हो जाही। अइसे? हाँ भैया। ते टेंशन मत ले। अच्छा। एरिया मोर हे। एरिया तोर हे? भैया। ले भला लफरहा। जब भगवान के भजन करे बर पड़थे। हाँ भैया। दोनों ठन हाथ ला जोड़े लगथे मोर भाई। दोनों ठन हाथ ला जोड़े लगथे। चल भैया जोड़ देंव। दोनों ठन आँखी ल बंद कर ले भैया। आँखी ल घलक रे। त फोकट में होही रे। ले मोर भाई, आँखी ल भी बंद कर देंव। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ले मोर भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। दोनों गोड़ ला उठाहूं त मैं मरहूं कि बाँचहूं रे अंधरा? भैया शिव कुमार, हाँ। मैं टीवी में देखे रहेंव। हाँ। रामदेव बाबा हा। हाँ। मुड़ी ला नीचे कर रिहिस अउ गोड़ ला दोनों ऊपर कर रिहिस, तेन देखे। मोर चेला हे बेटा। मोर चेला हे? हाँ। ले भला। अब भी मैं दोनों ठन हाथ गोड़ ऊपर करके देखा। अइसे? हाँ। ले देखा। दोनों गोड़ ऊपर। अच्छा। दोनों हाथ ऊपर। अच्छा। मुंडी भी ऊपर। ये मुंडी भी? हाँ। ले भला रे लफरहा। देखो, देखो, देखो। डारा गाँव मन अपन अपन भाग्य सहुराव। हाँ, हाँ। रामदेव बाबा गुरु पहुँच गे। पहुँच गे हे। दोनों गोड़ ऊपर। अच्छा। दोनों हाथ ऊपर। हाँ, हाँ, हाँ। मुंडी भी ऊपर। हाँ। हाँ। देखो, देखो, ले। देखो, देखो, ये दे, ध्यान से देखो। ये ध्यान से देखो। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। हाथ ऊपर। हाँ। मुड़ी भी ऊपर। हाँ। गोड़ भी ऊपर। हाँ। अउ एकर हा जी। एकर नाम ला ले रहे हो का जी? कुकुर के सुट ले भुलक दे। रामायण के बात भैया। रामायण के बात बताना जी। है। हा, हा, है। ला, ला, ले। ला, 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 ला। लालू, लालू, लू। ये कते कर लिखा हे तोर लाला लुलू हरे? हे! अरे अभी मैं सुरा ल पकड़त हंव। अरे काकर सुरा ल पकड़त हस? नइ जानो। अरे सुरा नहीं रे शिव कुमार। हाँ। अरे सुर कथे सुर। हाँ, सुर, सुर। सुर ल धरत हस। रामायण के बात। रामायण के बात ल बता दे मोर भाई। अरे देखा हे पहली बार। रामायण के बात हे दाई ददा हो। अरे देखा हे पहली बार साजन के आंखों में प्यार। देखा हे पहली। ये कौन सा कांड के बात हे रे? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड तो जंगल के कांड। जंगल के कांड। कइसे होइस बता? जब राम लक्ष्मण ल 14 बरस के बनवास होइस भैया। हम सुने रहेन। राम लक्ष्मण सीता मैया हाँ, हाँ। वैराग्य के रूप लेके हाँ, हाँ। जंगल में 14 साल के लिए वनवास चल दिस मोर भाई। गिस बोलथे मोर भाई सियान मन। जंगल में पंचवटी बना के रिहिस। हाँ, हाँ। अउ वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे रे? तोर दाई के डउका। मारहूं ना, उठा उठा, पटक पटक के मार। अरे भाई, वो बात ला मैं बताहूं। तब बता ना जी। बीच में मुंह मार देथस, कोन आथे रे? तब बता ना जी। वो डहर ले कोन आथे जानथस? कोन आथे? रावण के बहिनी सूर्पनखा। अच्छा। रावण के बहिनी सूर्पनखा। हाँ, हाँ। अपन रक्षाती रूप ला छिपा दिस। छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। वो कैसे दिखे भाई? ओ, एकदम बम दिखे। एकदम बम दिखे। बम वाले देखे रहे? नहीं, सुने रहे हंव। सुने रहे हंव वाले। त वो जगह कथे भैया। हाँ। तो सम पुरुष न मो सम नारी, या संयोग विधि रचे नहीं। सही बात हे मोर भाई। तोर जैसे नारी, ए, नहीं। ते मोर डहन कोई ओधाय ते देखबे तोर कैसे करहूं ते। मोर जैसे नारी। हाँ, ये बोल ना जी। अउ तोर जैसे मर्यादा पुरुषोत्तम राम। हाँ, हाँ, हाँ। कोई दुनिया में नहीं कही भैया। अच्छा, अच्छा। ते उही जगह के बात हे। उही करे के बात हे मोर भाई। देखा हे पहली बार। अरे नहीं ना। ओ डहन ला देखना। देखा हे पहली बार सुर्पनखा के आंखों में प्यार। काकरो घर सोले पिका हे, सोलहिन सोलहिन बच्चा। पूरा गाल ला उठा के रख दिस अंधा। ऐसे का हे भैया? ऐसे का हे? हाँ। चल भैया। भैया शिव कुमार। हाँ। ए दाई ददा बैठे हे ते मन ना। बैठे हे। ए मन कोई राम भजन ला कर देतिन दोनों भाई कहिके देखत हे मोर भैया। बड़ मुश्किल से मानव तन ला ए मानव ला मुश्किल से पा हन मोर भाई। हाँ। अच्छा करम, अच्छा धरम कर लेबो। तभे एक मुठ माटी के आशा बने रही मोर भाई। मोर भैया। तो चल भैया, ए माटी के गुन ला गा लेबो मोर भाई। चल मोर भाई। माटी हे रे। हाँ भैया, ए, चोला माटी। माटी हे ना। ए, चोला माटी हे भैया। माटी हे। येला कहिथे कंचन काया। भैया। येला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी ए ना। येला कहिथे कंचन काया, येला कहिथे कंचन काया, जुच्छा माटी ए ना। शिव कुमार। हाँ। रावण जैसे तो 10 शीश कट गे मोर भाई। घमंडी राजा। हाँ भैया। 10 शीश कट गे। कट गे मोर भाई। घमंड के नाम लेके 20 भुजा कट गे। कट गे मोर भाई। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती में। ओकर घर के डीही में दिया बरइया नहीं बचिस मोर भाई। तो शरीर ला, हाँ भैया। इंसान ला घमंड नहीं करना चाहिए। नहीं करना चाहिए मोर भाई। है नहीं भैया? हाँ भैया। तो यही बात ला कहिथन। का बात हे मोर भैया? ये ले कहिथे कंचन काया।